Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन मोहतरम, शहादत इमाम हुसैन अलैहिस्सलाम के सिलसिलावार प्रोग्रामों की सीरीज़ में आज हम 10 मुहर्रम उल हराम को शहज़ादा अली अकबर की शहादत, दीगर शहज़ादगान की शहादत के बाद हज़रत अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु आपकी शहादत का ज़िक्र से गुफ्तगू शुरू करेंगे। हज़रत अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु, जिनकी बवक्त शहादत उम्र मुबारक 34 साल थी, आपके हाथ में वो झंडा था काफ़िला हुसैनी का। जब ये सारी शहादतें हो गईं तो एक लम्हा ऐसा आया कि हज़रत अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु सय्यदुश शुहदा की बारगाह में आए और अपने आप को शहादत के लिए पेश किया। याद रखिए, ये वो हज़रत अब्बास है जिनको फ़क़ीह उम्मत भी कहा जाता है। हज़रत अली करमल्लाहु वजहुल करीम एक मौके पर आपके पास हज़रत अब्बास, आपके साहबजादे मौजूद थे, सैयदा ज़ैनब सलामुल्लाहि अलैहा आप भी बैठी थी। तो हज़रत अली ने अपने बेटे अब्बास से कहा, कुल वाहिद, कहो एक। हज़रत अब्बास ने फरमाया वाहिदुन, एक। फिर अमीरुल मोमिनीन ने कहा कुल इत्नाइन, कहिए दो। हज़रत अब्बास खामोश रहे। आपने फरमाया बेटा दो क्यों नहीं कहते, कह दो। हज़रत अब्बास ने फरमाया अब्बा जान, इस्तही अन अक़ूला बिल्लिसान अल्लज़ी क़ुल्तु वाहदा इत्नान, जिस ज़ुबान से एक मरतबा एक कह दिया, अब उससे दो कहते हुए हया दामनगीर होती है। कितना फ़क़ीहाना जवाब था, सुभान अल्लाह। ये जवाब सुनकर हज़रत अली करमल्लाहु वजहुल करीम इंतहाई मुतासिर हुए, क्योंकि जवाब में वो फ़क़ीहाना राज थे जो आम तौर पे समझे नहीं जाते। तो आप अहले बैत में फ़क़ीह के नाम से मशहूर थे। इन्नल अब्बास मिन अकाबिरिल फ़ुक़हा व अहफ़ाज़ अहल बैत, कि अहले बैत के बड़े फ़क़ीह और फ़ाज़िल थे हज़रत अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु। हज़रत इमाम आली मुकाम ने जब हज़रत अब्बास की ज़ुबान सुना कि या अख़ी हल मिन रुख़सतिही, मेरे भाई क्या मुझे रुख़सत होने करबला के मैदान में जाने की इजाज़त है, तो सय्यदुश शुहदा फरमाने लगे या अख़ी अंत साहिबुल लिवानी, मेरे भाई आपके हाथ में तो हमारा झंडा है, अलम बरदार हो। यानी सिपाही हुसैनी का अलम बरदार मेरा अब्बास है। आपने फरमाया कि मेरे भाई हुसैन, एक तरफ ये प्यास, एक तरफ वो दुश्मन के मुकाबले, मेरी ख्वाहिश ये है कि अगर आपका शहज़ादा अली अकबर इस मैदान में कुर्बानी दे सकता है तो आपका भाई अब्बास पीछे क्यों रहे। सय्यदुश शुहदा ने बिलाखिर आपको इजाज़त दी और गाज़ी अब्बास सलामुल्लाह अलैहा मैदान करबला में पहुँचे। और आपने जब दुश्मनान इस्लाम यज़ीदी फ़ौज पर हमला किया तो वो यज़ीदी फ़ौज जो कुछ देर पहले शहज़ादा अली अकबर के मुकाबले में पसपा होकर भागने पे मजबूर हुई थी, हज़रत अब्बास सलामुल्लाह अलैहा का पहला हमला ये इतना ताकतवर था कि सब यज़ीदी अपनी पोजीशन छोड़ के वहाँ से भाग खड़े हुए और एक दफ़ा मैदान खाली हो गया। अली के शहज़ादे की जुर्रत तो देखिए, शुजाअत तो देखिए। अब गाज़ी अब्बास ने देखा कि मैदान खाली है, फ़ुरात के किनारे पर जो सिपाह लगी हुई थी कि फ़ुरात तक कोई ना पहुँचे सिपाही हुसैनी में से, वो किनारा भी खाली हो चुका था। तो आपने मशकीज़ा लिया और बच्चों की वो बेलगने की आवाज़ें आपके कानों में पड़ रही थी। आप मशकीज़ा लेके दरिया फ़ुरात पे जा पहुँचे और इतनी यज़ीदियों को जुर्रत नहीं कि आपको रोक सकें। आप दरिया में उतरे, मशकीज़ा पानी का भरा और मशकीज़ा भर के जी चाहा कि एक चुल्लू पानी का मैं भी पी लूँ। आपने इरादा किया, लेकिन चुल्लू में पानी था और हुसैन के खैमे की बीबियों और मेरे हुसैन की प्यास याद आ गई और उस प्यास ने वो चुल्लू पानी हज़रत अब्बास को ना पीने दिया।
ऐसी वफा तारीख ने कहाँ देखी होगी। खुद भी 3 दिन के प्यासे हैं, फुरात पर खड़े हैं, हाथ में पानी चुल्लू में भर चुके हैं, मगर वो पानी लबों तक ना गया कि ये भी हुसैन से बेवफाई होगी। मशकीज़ा भरा, पानी उठाया और चलने लगे वापस। यजीद की फौज की तरफ से एक नारा बुलंद हुआ कि सिपाहियों, अगर अब्बास पानी लेकर हुसैन के खैमों तक पहुंच गया तो रूए जमीन पर यजीदियों अभी तुम्हारा नाम मिट जाएगा। जिसके एक जवान अली अकबर का तो मुकाबला नहीं कर सके, फिर उस हुसैन का और इस अब्बास का मुकाबला कैसे करोगे। रोको अब्बास को। चारों तरफ से यजीदी फौज टूट पड़ी। मेरे अब्बास पर हर तरफ से तीरों, तलवारों, नेज़ों, भालों से हमले हो रहे हैं, कुछ पथराव भी कर रहे हैं। इस आलम में अली का ये बेटा जुर्रत व शुजात का पैकर 20 यजीदियों को वास्ले जहन्नुम करके खैमों की तरफ बढ़ रहा है, मगर कुदरत को मंजूर कुछ और था। नौफल इब्न अरज़क की रिवायत के मुताबिक ज़ैद बिन वरक़ा ने वो नेज़ा मारा जो आपके दाएं बाजू पे लगा और बाजू वजूद अब्बास से कट के ज़मीन पे जा गिरा। हज़रत अब्बास ने दलेरी के साथ मशकीज़ा दूसरे हाथ में उठाया और उसी हाथ से जहाँ मशकीज़ा उठाया हुआ तलवार भी साथ चल रही है, लेकिन बदबख्तों ने दूसरा वार किया और गाजी अब्बास अलमदार का दूसरा बाजू भी कट गया और आपने अलम उस वक्त अपने दांतों से थामा। नाज़रीन किराम, दोनों बाजू कलम हो चुके हैं। मशकीज़ा दांतों में है, अलम दांतों में है और गाजी फिर भी मैदान अमल में है। चारों तरफ से हमले हुए और वो तीर फिर आपके सीने अकदस पे लगे। मलून हकीम बिन तुफैल सैनी ने आहनी गुर्ज यानी लोहे की एक राड को आपके सीने में उतारा। शहजादा अब्बास घोड़े से जमीन की तरफ आए और आवाज लगाई, या अबा अब्दुल्ला अलैहिस्सलाम मिन्नी, ए अब्दुल्ला अल हुसैन मेरा आखिरी सलाम हो। हुसैन की वफा शियार साथियों में गाजी अब्बास वो शहीद काफिला हुसैन है जिसने अपने वजूद के एक एक हिस्से की कुर्बानी दी, मगर अलम हुसैनी को फिर भी गिरने ना दिया। हजरत हुसैन करबला के सीने पर आए, गाजी अब्बास से अलम थामा और मेरे अब्बास ने हुसैन के कदमों पर अपना सर रख दिया। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। कज़ा अपनी मशीयत पूरी कर गई, मगर हुसैन सुरखरू हो गया कि हुसैन के साथियों ने आखिरी वक्त तक एक दफा भी एक जुमला शिकवे और शिकायत पे ना बोला। अल्लाह की रजा को क्या खूब माना। मगर देखिए, हुसैन गाजी अब्बास के लाशे को उठाते वक्त आपकी आंखों से आंसू आए। किसी ने कहा, हुसैन रोते क्यों हो, डर गए हो? हुसैन ने कहा, मैं वो डरने वाला हुसैन होता तो बैत कर लेता। आंसू इसलिए आए कि वो मेरा वो भाई है अब्बास कि आज जिसकी लाश का बोझ अब हुसैन बेटे की लाश का बोझ उठाने के बाद उठाने के काबिल नहीं रहा। इतनी नकाहत हो चुकी है। नाज़रीन मोहतरम, इससे आगे बहुत मुश्किल है कि मैं कुछ कहूं, क्योंकि अब हुसैन के मासूम की शहादत भी है, लेकिन उसके बाद ज़ोहर की नमाज का वक्त भी है और अब हुसैन सारे जानिसारों की कुर्बानी देने के बाद वो जोड़ा अपने नाना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का अपने वजूद पे ज़ेब तन करते हैं। अपने बाबा हज़रत अली करमल्लाह वजहुल करीम की ज़ुल्फ़िकार हैदरी लेते हैं। 18 खानवादे के अहबाब की कुर्बानी पेश कर चुके हैं और फ़कत एक बीमार सज्जाद ज़ैनुल आबिदीन को खैमों में छोड़ते हैं।
حسین اس گھوڑے پر جس کو دنیا ذوالجناح کہتی ہے سوار ہوتے ہیں، میدان کی طرف چلنے لگتے ہیں، گھوڑا پسو پیش کرتا ہے۔ حسین مخاطب ہو کے کہتے ہیں ساری زندگی وفا کرنے والے آج بھی وفائی نہ کرنا۔ گھوڑے نے پلٹ کے دیکھا، سمجھ گئے معاملہ کچھ اور ہے۔ حسین نے گھوڑے کی اگلی ٹانگوں کے سامنے دیکھا تو میرے حسین کی معصوم سکینہ، جو حسین کی سب سے پیاری بیٹی تھی، وہ کھڑی تھی اور کہہ رہی تھی بابا میں نہیں جانے دوں گی۔ بھائی گئے وہ بھی پلٹ کے نہیں آئے، چچا گئے وہ بھی نہیں آئے، مجھے پتا ہے آپ بھی جائیں گے نہیں آئیں گے، مگر اتنا تو بتا دیں آپ تو جانتے ہیں کہ ہر شب جب تک آپ کی یہ بیٹی اپنا سر آپ کے سینے اقدس پہ نہ رکھے مجھے تو نیند نہیں آتی، مجھے چھوڑ کے کیوں جا رہے ہیں۔ میرے حسین نے گھوڑے سے اتر کر بیٹی کو سینے سے لگایا اور کہا بیٹے میرے شہادت کے راستے میں رکاوٹ نہ بننا، تیرا بابا وہاں جا رہا ہے جہاں آپ کی پیاس بجھانے کے لیے کوثر کے جام لے گا، میری بیٹی صبر کرو۔ آج کے بعد قانون فطرت بدل رہا ہے، کل تک میرے سینے پہ سوتی تھی، آج سے اپنی ماں کے سینے پہ سونا۔ بیٹی کو دلاسا دیا، بہن سیدہ زینب کے حوالے کیا، اور میرا حسین کربلا کی سرزمین پر شاہ سوار کربلا بن کر حسینی فوج کے سامنے کھڑے ہوئے، اور کھڑے ہو کر اپنی زندگی کا آخری خطبہ میرے حسین نے ارشاد فرمایا۔ دوستان محترم، حسین نے آخری پیغام بھی یزید کی سپاہ کو یہی دیا کہ حسین کربلا کی دھرتی پر لڑنے نہیں، کسی کو مارنے نہیں آیا تھا، حسین دین حق کا پیغام پہنچانے کوفے کی طرف چلا تھا، حسین اللہ کے دین کو پھیلانے کے لیے گھر بار چھوڑ کے چلا تھا، حسین بچوں کو لے کر لڑنے نہیں، آقا حسین اپنے نانا کا دین پھیلانے کے لیے آیا تھا۔ مگر ظالم و بدبختو، تم مجھے صرف اتنا بتاؤ قیامت کو رسول خدا کی بارگاہ میں کیا منہ لے کر جاؤ گے؟ وہ لاشیں دیکھو، میرے اصغر کا لاشا، میرے اکبر کا لاشا، میرے قاسم کا لاشا، اون و محمد کے لاشیں دیکھو، یہ تمہاری تلواروں کی خون ہے جو گرائے ہوئے ہیں، تم اس کے بعد کس منہ سے دیندار کہلاؤ گے؟ بس کیا تھا؟ حسین کا یہ خطبہ دیکھ کر یزید کی فوج کے سپاہی بھی رونا شروع ہو گئے۔ جب شمر نے، خولہ نے، عمر صاحب نے دیکھا کہ اگر حسین نے تھوڑا خطبہ اور جاری رکھا تو ہماری سپاہ تو ہمیں چھوڑ کے کہیں حسین کے ساتھی نہ بن جائے، اس وقت اعلان کیا کہ حسین کو بولنے کا موقع نہ دو، ٹوٹ پڑو۔ عزیزان محترم، 22,000 سے زیادہ تلواریں، نیزے، بھالے میرے آقا حسین پر ٹوٹ پڑے۔ اکیلا حسین ہے، 20 کی لاشیں کندھوں پہ اٹھا چکا ہے، 3 دن کا پیاسا اور بھوکا ہے، اور 22-23,000 تلواروں تیروں کی زد میں ہے، مگر اللہ اکبر کی صدا لگاتے ہوئے میرا حسین ذوالفقار حیدری کو گھماتا ہے، یزیدی بھیڑ بکریوں کی طرح بھاگتے چلے جاتے ہیں۔ کمسان کی جنگ ہوئی، حسین کی تلوار کبھی مشرق سے بلند کبھی مغرب کی طرف بلند ہو کے لہراتی ہے، دشمن گرتے چلے جاتے ہیں، حتیٰ کہ حملوں کی وہ کثرت، وہ بہتات ہوئی کہ آقا حسین علیہ السلام کے وجود اقدس پہ کوئی ایک مقام ایسے نہیں تھا جہاں تیر، تلوار، نیزہ یا بھالا نہ لگا ہو۔ خون کا خضاب وجود حسین کو لگ گیا۔ آخری صدا بلند کی، سن لو یزیدیو، قیامت کو نانا کو بتاؤں گا تم میں سے کس کس نے میرے وجود پہ کون کون سا زخم لگایا۔ یہ وجود عطا ہے جس کو مصطفیٰ اپنے لبوں سے چوما کرتے تھے، آج تمہارے تیر اور تلواریں اس پہ لگ رہے ہیں۔ یزیدی فوج حسین کی ہیبت سے چھٹی، اور حسین نے کربلا کے ریگزار پر اپنی جبین اللہ کی حضوری میں سجدے پہ رکھی، تلواریں چلی۔ حسین
حالت سجدہ میں اللہ کی بارگاہ میں جا پہنچے. میرے نبی کریم علیہ السلام نے فرمایا اگر کوئی شخص حالت احرام میں حرم میں شہید کر دیا جائے, قیامت کو اسی حال میں اٹھے گا کہ وجود پہ احرام ہوگا, لبیک کی صدائیں ہوگی. اے دنیا کے مسافروں, حسین ایک ہاتھ میں تلوار, جبین اللہ کی حضوری میں سجدے پر ہے. قیامت کو کوئی کس عالم میں اٹھے گا. علی کا شہزادہ, مہتاب کائنات سیدنا امام حسین علیہ السلام قیامت کو اٹھیں گے, اللہ کی عبادت سے اٹھیں گے. وہ تلوار میدان حق میں دشمنان اسلام کے لیے لہراتی ہوئی اٹھے گی, اور حسین قیامت کو بھی مثال شجاعت و جرت و عبادت بن کے اٹھے گا. انا للہ و انا الیہ راجعون. وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین.